नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। So wet it down, get your money up. I put money down. Thing to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the मैंने जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty of in this bitch, I'm out work. Wonder cement use करो। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, अपने तमाम दोस्तें तगर प्रोग्राम गी पजाओ ताकि सारे लोकें दे मुद्दे साढ़े कोल आन। तां अस ओह् मुद्दे जेह्ड़े सरकार अग्गें रक्खियै, तुं'दे जित्ते दे जेह्ड़े प्रतिनिधि न उं'दे कोल रक्खियै, एडमिनिस्ट्रेशन कोल अग्गें रक्खियै, ताकि कुछ मुद्दे जेह्ड़े हल होई सकन और लोकें दे कम्म जेह्ड़े रुके दे न ओह् बी होई जान। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च। जेह्ड़ी स्क्रीन दे उप्पर उं'दी ऐड चला दी ऐ, उं'दे च उं'दा नांऽ, उं'दा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे उप्पर कंटैक्ट करो। सीमेंट अच्छा ऐ, इक बारी इस्तेमाल करियै दिक्खो। काफी लोक उत्थै जा दे न, उं'दे कन्नै गल्लबात बी करा दे न, तुस बी जाओ। एह् प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् हर बंदे तक्कर पजाएओ। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। इक जि'यां असें तुं'दे नै वादा कीता हा कि जेह्ड़ा मुद्दा अस चुक्कने आं, जिसलै हल होई जंदा ते फिर लोक सानूं मुबारखां बी दिंदे न। इक वीडियो आए दा अज्ज, ज्यौड़ियां तू जम्मू ते जम्मू तू ज्यौड़ियां ई बस जेह्ड़ी शुरू होई, पिछले काफी समें दी बंद ही। और जदूं दा जनानियें दा कराया माफ होए दा, ओह्दी बड़ी ज्यादा लोकें डिमांड पाई दी ही। और सानूं डेली अस अपने प्रोग्राम च शामिल करदे हे कि बस जिसलै लग्गग ते तुस सानूं वीडियो भेजेओ। ते एह् सानूं इक वीडियो भेजे दा ऐ उत्थूं दा। एह् न संजय शर्मा ते रवि बराल होर। एह् आखा दे न कि बस शुरू होई गेई अज्ज कोला। और एह् thanks करा दे न मंत्री सतीश शर्मा हुंदा। असें बी एह् जिसलै खबर मुद्दा चुक्केआ हा, उं'दे तक्कर लिंक पजाए हे और उ'नें मैसेज बी कीते हे कि बस्सें दी बड़ी ज्यादा डिमांड आ दी ऐ, क्योंकि पैह्लें लग्गियां हां, फिर बिच बंद होई गेइयां। तो एह् मामला जेह्ड़ा असैंबली च बी चुकोआ हा, मोहन लाल जेह्ड़े अखनूर दे विधायक न, उ'नें मामला बी चुक्केआ हा कि बस क्यों बंद होई। ते अज्ज कोला बस शुरू होई गेई ऐ, ई बस ज्यौड़ियां तू जम्मू, जम्मू तू ज्यौड़ियां। ते हून जेह्ड़ियां जनानियां उत्थूं दियां जि'नें शैह्र आना जां कुतै जाना, कराया फ्री ऐ, हून मजे कन्नै इस बस दे बिच ट्रैवल करी सकदियां न। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा ऐ, विनय होरें भेजे दा ऐ। एह् ऐ तवी विहार, जेह्ड़ा नगरोटे दे कन्नै आह्ला इलाका ऐ। इलीगल माइनिंग जेह्ड़ी ऐ उत्थै सरेआम चला दी ऐ। तवी अग्गें गै जगह जगह पर खदोई दी ऐ। और जिसलै कुतै फ्लड आंदा ते फिर लोक जेह्ड़े न ओह् डबरियें बिच डुब्बी जंदे बेचारे, जेह्ड़े कोई कम्म गेदे जां कोई निकला दे, फिर SDRF गी रेस्क्यू करने पौंदा। इलीगल माइनिंग कन्नै मते सारे पुलें गी बी खतरा बनी गेदा, जिंदे कोला एह् मिट्टी जां रेता, बजरी, बट्टा जेह्ड़ा चुकोंदा। ते एह् जेह्ड़ा कम्म ऐ, एह् उत्थै चला दा ऐ। उ'नें वीडियो भेजे दा कि तवी दे दूई बक्खी दिक्खो कि किन्नी ज्यादा ट्रालियां जेह्ड़ियां कम्म करा दियां। वीडियो तुस दिक्खा दे ओ, इस वीडियो च साफ लब्भा दा ऐ कि ट्रालियां उत्थै लग्गी दियां न, रेत बजरी दा कम्म होआ दा ऐ। माइनिंग डिपार्टमेंट ते पुलिस डिपार्टमेंट इस बक्खी ध्यान निं देआ दे। डिप्टी CM भले ही आखदे रौह्न कि जगह जगह पर असें टीमां रक्खी दियां न ते इलीगल माइनिंग निं होन देनी, लेकिन एह् तवी विहार दे बिच जेह्ड़ा इलाका ऐ, इत्थै कम्म चला दा ऐ। एह् वीडियो साढ़े कोल आए दा ऐ, तुं'दे नै सांझा करा दे आं। ते इस बक्खी डिप्टी CM बी ध्यान देन ते कन्नै माइनिंग डिपार्टमेंट ते पुलिस बी कि आखिर इस एरिये चा इलीगल माइनिंग कि'यां होआ दी ऐ, रेता बजरी ट्रालियां जेह्ड़ियां न कि'यां लेइयै जा दे न। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो होर ऐ। एह् वीडियो साढ़े कोल आए दा किला दलाल, तसील नौशैह्रा दे बिच ऐ, ग्रां लोड़का। इत्थूं लोड़का तू जेह्ड़ा ऐ मार्केट, लोड़का मार्केट तू शीप फार्म जेह्ड़ी रोड जंदा ऐ, एह् जेह्ड़ा पूरा म्हल्ला ऐ, चूनी शाह दा म्हल्ला इसी आखदे न। एह्दी रोड दी हालत दिक्खो, उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा मोटरसाइकिल पर कि इत्थै कम से कम बी 500 दे कोला ज्यादा घर न इस रोड दे कंढै दौनें साइडें। ते इत्थै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ कि जिसलै रविंदर रैना होर पैह्ली बारी MLA जित्ते हे ते उसलै उ'नें आखेआ कि लुक्क पुआगे। ओह्दे बाद च LG प्रशासन रेहा इन्ने साल ते लुक्क उसलै बी निं पेई। ओह्दे बाद च डिप्टी CM साहब जित्ते ते सुरेंद्र चौधरी होर, ते उ'नें बी आपूं ने वादा कीता हा कि जित्तदे गै में लुक्क पुआई ओड़ङ, ते अजें धोड़ी लुक्क निं पेई। ते हून एह् लुक्क जेह्ड़ी ऐ इस इलाके दे बिच लोकें आस्तै इक मुद्दा बनी गेदा कि 500-600 घर ऐ जेह्ड़ा लोड़का तू शीप फार्म जाने आह्ला रस्ता ऐ, ते गड्डी चलाना उत्थै मुश्कल होई दी ऐ, ते कृपया करियै लुक्क पुआई ओड़ो। ते डिप्टी CM साहब कोल बी अस लिंक भेजगे ते तुं'दे अग्गें बी अपील ऐ कि तुस एह् फटाफट जल्दी जेह्ड़ा मसला ऐ लोकें दा, एह् हल करो। ओह्दे बाद साढ़े कोल इक फोटो आए दा ऐ, एह् ऐ पुष्प देव उप्पल होर न, अखनूर दा, जम्मू कश्मीर अपनी पार्टी दे। एह् लिखा दे न कि जेह्ड़ी अखनूर दी मुंसिफ कोर्ट ऐ, उसी अपग्रेड करियै एडिशनल जज कोर्ट बनाई जा, क्योंकि एरिया बड़ा ज्यादा ऐ। अखनूर दे कन्नै कन्नै जेह्ड़ा पूरा उ'नें दित्ते दा डिटेल कि त्रै सब डिवीजन न, सत्त तसीलां न, दो पुलिस स्टेशन न ते छे पुलिस पोस्टां न। ते इन्ना सारा मसले लोकें दे रेवन्यू दे जां क्राइम दे आंदे न, ते मुंसिफ कोर्ट दे बिच बड़ी ज्यादा परेशानी लोकें गी होंदी ऐ। काफी लोक जेह्ड़े न, ओह् अखनूर सब डिवीजन दे बिच पुजदे न ते मुंसिफ कोर्ट च, तो आखदे कि इसी एडिशनल जज जेह्ड़ा ऐ, ओह् कोर्ट बनाई जा, एडिशनल जज दी कोर्ट बनाई जा, ताकि लोकें गी ज्यादा देर अपने केसें आस्तै इंतजार निं करना पवै। ते इ'नें इक मीटिंग बी कीती अखनूर दे बिच, जेह्दे च काफी सारा लोक सद्दियै ते इस डिमांड गी रक्खेआ गेआ, सरकार अग्गें अपील कीती गेई ऐ कि एह् अखनूर मुंसिफ कोर्ट गी एडिशनल जज कोर्ट जेह्ड़ी ऐ, ओह् बनाया जा। ओह्दे बाद च साढ़े कोल रविंदर, इक आईडी ऐ रविंदर GT6 CD, इ'नें लिखे दा कि 370 हटने दे बाद जम्मू कश्मीर च शराब माफिया ते इलीगल माइनिंग दा कम्म बड़ा ज्यादा बधेआ, चिट्टे दा कम्म बड़ा ज्यादा बधेआ। आखिर वजह केह् ऐ? सरकार एह्दी बी जांच करै कि आखिर एह् कु'न लोक न जि'नें आनियै 370 हटने दे बाद यकदम इत्थै चिट्टे दा बाजार पूरे लग्गना शुरू होई गे, बोवाइन स्मगलिंग सब तो ज्यादा होना शुरू होई गेई। ओह्दे बाद कन्नै इलीगल माइनिंग बी कन्नै होआ दी ते शराब माफिया बी ज्यादा जेह्ड़ा इत्थै आई गेआ। ओवर चार्जिंग ते जगह जगह होआ दी, ओह् ते कंपलेनां आंदे गै रौंह्दियां न। लेकिन एह्दे कन्नै लोकें गी बड़ी परेशानी होआ दी ऐ कि 370 कोला पैह्लें इ'यै जेही चीजां इत्थै नेईं होंदियां। एह् हून हटने दे बाद च अचानक क्यों होआ, एह् थोह्ड़ी जेही परेशानी लोकें गी ऐ। ते इस बक्खी सरकार बी थोह्ड़ा ध्यान देऐ कि आखिर वजह केह् ऐ, किस वजह कन्नै एह् लोकें गी दिक्कत जेह्ड़ी इत्थै आ दी ऐ, जेह्ड़ी एह् परेशानी इत्थै होआ दी ऐ। ओह्दे बाद च इक फोटो साढ़े कोल होर ऐ, एह् बी लोकें दी डिमांड ही बड़ी कि भाई, चौकी चौरा ते मैरा मांदरा, एह् दो जगह न ब्लाक जेह्ड़े खौड़ विधान सभा दे, इत्थै एसआरटीसी दी बस शुरू कीती जा। ते एह् हून बस सतीश शर्मा मंत्री होरें शुरू कीतियां न, दो बस्सां एसआरटीसी दियां जेह्ड़ियां जम्मू दा जानगियां, जम्मू तू मैरा मांदरा तुंगे तक्कर, ते दूई बस जम्मू दा चौकी चौरा संडल तक्कर। एह् दोए बस्सां जेह्ड़ियां न, इं'दे पर बकायदा उ'नें अपने फोटो ते सीएम साहब दा फोटो लाइयै ते दोए बस्सें दी जेह्ड़ी ऐ यात्रा शुरू कराई ओड़ी। एह् दोए गड्डियां जेह्ड़ियां हून जम्मू दा चौकी चौरा ते कन्नै मैरा मांदरा दे जेह्ड़े ब्लाक, दोए ब्लाक न, इं'दे ग्राएं दे जेह्ड़े लोकें दी डिमांड ही कि इद्धर एसआरटीसी बस शुरू कीती जा, क्योंकि दूइयां गड्डियां टैमा दियां पुजदियां निं ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ही। एह् फोटो बी हैन कन्नै। ते एह् साढ़े कोल अज्ज दे वीडियो ते मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। खबर दे बिच कैप्शन दित्ते दा ऐ, ओह्दे च व्हाट्सएप नंबर ऐ, उस पर तुस अपने वीडियो, फोटो, मुद्दे सानू भेजो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। एह् programme powered by Shri Sai Ram enterprises Kathua, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। हून मिलगे तुं'दे कन्नै सोमवार। तुं'दा मता मता धन्नवाद। कल ऐ ऐतवार।